जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप सभी का मेरा चैनल दिशु एंड केपी व्लॉग में। और न यहाँ कल से शादी शुरू हो गे हे और आज दोपहर को देवतला और हरदियाही के रस्म कंप्लीट होइस हेवय। शादी मोर सगे बड़े भांचा के होवत हे। भांचा मन के घर और हमार घर दोनों पास में हे और शादी भवन में होथे घर के। तो साथ में मैं भी मेहंदी लगात हवं और देवर जी लगात हे मेहंदी। ये देखो संगवारी हो, एकदम मस्त लगात हवे। फाइनल लुक देखिए आप मन। मोर देवर जी के लगाए मेहंदी आप मन ला कैसे लगिस, तेन ला कमेंट करके जरूर बताहा और वीडियो ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर देहा। मिल के पास में ही हवय, वहीं होथे शादी। त अभी भांचा के मां मेहंदी लगत हे। अभी न संगवारी हो, रात के 11 बज गे हे, कनिका ला नींद आवत हवे, लेकिन हमन सब साथ में हवन ना, तो उतना नींद नहीं आथे। मस्त लगत हे, एकदम मस्ती मजाक करत हन, तो उतना नींद नहीं आत हवे। दुल्हे राजा के मेहंदी लग के तैयार हो गे हावे संगवारी हो। ये देखो, एकदम मस्त दिखत हावे। आप मन से मिलथन फिर नेक्स्ट वीडियो में।